really good CS song, Sam. Yeah.
পাখনার পাই লালং গাবলি বলে বেশি টাকা লাগে আপা ও ভালো ভালো লাগছে বড়িয়া লাগছে আরে আমার ধরি লং রাম মোর ভালো লাগে কিউ মা হে মান লগা নাই এ মান বাতি গাড়ি কি রাম গা এ মান গাড়ি ওই মস্তু থাকা লাগছে মা কোনা গন্ডলি গন্ডলি এক পা খাইলে ও মো কোন বিতে তোর লব মস্তু থাকা লাগে ইমান মান মিছান কে হাম পাই ये बैठो पालो है हां बस ये मां ने ना बोला दे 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 ला है ना ये भी बोल दी से ये बस दे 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 मां ये भरा था भाई ए तीन टका भरा लागो ये बप्पा तो क्या दिन तो 120 टका लखनर पैसे ना गिले गिले की अप डाउन 40 टका और लखनर पे दिन सूजर पिंधे पायो आजिकाल कम सी दाम जी दाम लोकानी लगे दुकानी मानु क्या कैसे निकी माल लगे नाम मस्त भागा लगे भाई अलग नाम बहु दिशुने भाई बने खाम निजे घर।